जननी जगदंबे माया की। हा। भारी बोले महाराज भजन। सांभळे काई तम भजन? सांभळे काई भजन? बाबा, थोडा होटा सरक ना। करेगा बड़े बड़े बात तो कंबर में गिरेगा लाता साले। होटा सरक ना। सारी बाई सिंगल। हा। येन कच। ये बाई झन माटी चुकू। न्यारी निंदा मत कर यारो, न्यारी रतन की खान। क्या बात है? न्यारी निंदा मत कर यारो, न्यारी रतन की खान। हाँ। वही न्यारी से जन्म लिए राम प्रहलाद हनुमान। वा रे वा, न्यारी ती जन्मे। न्यारी ती जन्मे। ये काई माटी माटी का जीवन? हनु कावा? कोनी भजन? हाँ। लाइन बताणो। हाँ। काई तोई, काई तोई। आय भजन बोला। समाज प्रबोधन देणो। मारो सत्यानाश, मारो सेलो नजर गे। आता घण ज्ञानी धनी पंडित छ। कत छ? आता बेटे छ। गाडी पर भरण डगर गे दुकान द्या पर। बातें करे फेरी बार बार। भजन बोलनो। एक हुंकारा भरेवाळा न एक राजा राणी साखी केवाळा। हा। हनु कावा? मासी तर मुंडा मध्ये वो रांड्या तांडरी मार देना मेले छे। अन कोई बीजी छो या असा कियो मुंडो मध्ये असो तो ना कियो। वो तो घणे भारी। हा, घणे भारी काम दे ना तू। मुंडा सिर्फ पैदा है नहीं। हा, हा, और भाई छे। हा। या, जवान, भजन कचा? हा। हा, सेवा भायारो, आई भायारो, तेसे सांभळ मेलीचा। पण नया बोलो। नया बोलो। नया पिढी, नया पिढी काई कळलं नाही। लाईन लागो। वा रे वा वा। बाबा, हा। नया नया बोलेरो। हा। अरे आचो लाईन लागेरो। हा? हा। आचे मार्गेन लागेरो। हा। समाजेन काई तो चार वाते मळत। वा, वा, वा। आणि के? अशी वाटे तो हम होटलेम बेसन करा था बदा। भजन करना काई काम रच मारो। ये करत। चार पाच गोळा करले भेटू तुम। खाऊन बी आज अशी वाटे। देवतारो? हा। जागा जागा रा बंजारा जात सोडिया। ये गोरी मोतीवाळा। हा। जाग जाग रे बंजारा जाग। हा, सोयेरी अब वेळ छेनी। सोयेरी अब वेळ छेनी। हा। जना तू सो जाईस। वटाडे वाळो कोई रेनी। वटाडे वाळो कोई रेनी। हा। प्यारे सज्जनो। जाग मोको मळोच। हा, जाग मोको मळोच। अरे वा। हा, हमारो, हा। हा, वसंत चव्हाण घणो मोटो फॅन छ। हा। हमारे भजनेमा 51 रुपया सप्रेम देना होता। शाबास। पिया। हा। अजी कोण दिनो? हा, 51 रुपया सप्रेम देना होता। हा, सुपरस्टार सावित्राबाई गायकी के धनी वर गाडी ऊपर नाम लखान घणो मोटो फॅन छ। अवडा मोटो फॅन छ। अवडा मोटो फॅन छ। हा। भिया। शाबास। जे सारू आपण समाजेम एक बाई भजन करच। शाबास। माटीर मुकाबला करच। करच। माटीर। हा, मुकाबला करच। आपणे कर्नाटकेर माई। हा। आपणे तालुका जिल्हार माई। वा रे वा। आपण हेम्मे रेणू प्यारे सज्जनो। वा, वा, वा। हमी केताणी। हा। याडी। हेमचंद्र भीमला राठोड हमारो पिता समान। वरवडती हमने 21 रुपयारो सप्रेम भेट आवच। भगवंत आयु आरोग्य भाग्य देकेन वंदन करूचु, भगवान कन मागणी मागूचु। धन्यवाद। भजने सुरुवात। वा रे वा। जना बाई की। काय बरं? जाग जाग रे बंजारा जाग। सोयेरी कोना वेळ छेनी। जना तू सो जाईस। वटाडे।